हाँ वही प्रभु जी। ओके. कृष्णाने वैष्णव सॉन्ग गान आमकां सेशन सुरवात करूया. सगळे भक्तांक स्वागत आहे आयच्या सेशनांतू. हरे कृष्णा. तो नाइन्थ चैंट on today, last session था. Next session थुगुन कृष्णालते दिव्य लीला बाल्य लीला जनन सग कृष्णालते दशम स्कंद 90 chapters असा व्हडले चॅप्टर स्कंद तंतू आमकां नाइन्थ चैप्टर तो लास्ट 24th चैप्टर तो ये कृष्णा ते डायनास्टी पूरा वर्णन करता है से तेमका चर्चा करू का प्रयास करूया तुमचे सट्टाले अनुग्रहा खातीर. हरे कृष्ण. वृंदावनारम्यस्तान दिव्यचिन्तामणिधाम रतनमन्दिरम हर. वृन्दावनरम्यतान दिव्यचिन्तामणिधाम रतनमन्दिरमानो हर. आभृतकालिन्ती नीरे राजहंस केळिकरे ताहे शोभे कनक कमल. वृन्दावनरम्यस्तान दिव्यचिन्तामणिधाम रतनमन्दिरमानो हर. तारामध्ये हेमापीठ अष्टदले स्थित अष्टदले प्रधान नायिका तारामध्ये रत्नासन बसिया चेन्तुई जन श्याम संके सुंदरी राधिका वृंदावनरम्यस्तान दिव्यचिन्तामणिधाम रतनमन्दिरमनोहर. रूपलावण्यराशि अमीया परिचे खसि हास्य परिहास संभाषणे नरोत्तम दास कय नित्यलीला सुखमय सधाई पूरक रमणे. वृन्दावनरम्यस्तान दिव्यचिन्तामणिधाम रतनमन्दिरमनोहर. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. जय राधा श्याम सुंदर राधा श्याम सुंदर राधा श्याम सुंदर श्री राधे. जय कृष्ण बलराम कृष्ण बलराम जय वृंदावन धाम. जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. हरे कृष्णा. सभी भक्तां पुनः स्वागत आयच्या सेशनांतू. तवळी 9th चांट होंतू
आम्ही शुर्वे का दोन्ही वंशस मेन जान सूर्यवंशई चंद्रवंशई तंतु सूर्यवंशांतु 4 चैप्टर सूर्य पुत्र जामिसल विवस्वान मरतेच डायनास्टी इंचे अंबरीक्ष चरित्र दिकिले मगिरी कट्वांग ऋषी तशीच मुचुकुंद श्रेष्ठ जामनिशिले निम्मी चक्रवर्ती जे तंगेल परंपरेपासून चर्चा केले मगिरी 11 चॅप्टर आधीचे 4 चॅप्टर सनगोड मगिरी 11 चॅप्टर चंद्रवंश चंद्रवंश तजे डिटेल जान वर्णन आमका मेळता तंतु चंद्राल पुत्र जावनु बुधा बुधाल पुत्र जानु इला तंगेल ये जानु पुरूरव नाल तंगेल ये जानु ययाति ययातिले ते डैनास्टी ಅಂತ ಯದು ಕುರು ಸಗ ಡೈನಾಸ್ಟಿ ಎತ್ತ ತೇಜೆ ಅಂತುದ ಡೈನಾಸ್ಟಿ ಅಂತು ಕೃಷ್ಣು ನಾಲರಿ ಕೌರವ ಪಾಂಡವ ए सग चैताय मसलेरी कसिन ब्रदर्स सग तर त्यांचे डिटेल जे आशिल्ले वर्णन आमकां 9th चॅप्टर मेळटा सर तवळी अंतु मेन जावनु दशम स्कंधांतु वच्चे फूड जावनु कृष्णाल ग्लोरिफिकेशन आम्ही श्रीरामचंद्र मूर्ती ग्लोरिफिकेशन दिकेले మరి ఏవనేవను లాస్ట్ అయినా పడిన कृष्णाल गुणगान कोरनु तंतु एक दोनी मेन श्लोक श्रीमद् भागवतम 9th चैप्टर 24th चैप्टर अंतु 62 श्लोका नंबर तंतु ते कृष्णाल लीला नाल्या ताजे आम्ही मनांक करूसील प्रयास करता तरी मसलेरी इतकी ताजे महत्व ताजेपासून एक दृष्टांत आमकां मेळटा सर ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टकी शृण्वतां स्वकथा कृष्णा पुण्यश्रवणकीर्तनं हृद्यन्तस्थो हि भद्राणि वितनोति सुहृत्सथाम् तो 9:24-62 बहुत इंपॉर्टंट जामिशिल एक श्लोक आता बाय हार्ट कुरु पट्टिजल एक श्लोक आता यस्मिन् सत् कर्ण पीयूषे यशसस्तीर्थकरे सकृत श्रोतांजलिर उपस्पृश्य दुनुते कर्म वासनाम तंतु संगुचे ट्रांसलेशन श्रील प्रभुपाद की जय simply by receiving the glories of the Lord through purified transcendental ears the devotees of the Lord are immediately freed from strong material desires and engagement in fruitive activities. तबलम गेले ये जन्म कर्म जानिशिल ते भवसागरांतकुनु बाहेर उत्सुका तरी मसलेरी प्रत्येच कलिकालांतु एक उपगायतस कृष्णाल लीला नाल्यार ती कृष्णाल दिव्य जामनिशी लीला आम्ही उत्तुल रिपीटेडली आम्ही ऐकूवसीन सौभाग्य मेळटा तरी मसलेरी ते आम्ही ये कलिकालांतु ये भवसागरांतून भायर वच्चाशिने औषधी वगळे का औषधी ना तेंदुगुंता ये कृष्ण कथा बार बार आमकां रिपीटेडली ऐकुका म्हूण सांगुचे ते बार बार ऐकना आपडेन आमगेल हृदय आशिल्ले कल्मश सग निवारण करून कृष्ण आमगेल हृदयान विराजमान जातलो सेकंड चॅप्टर तू एक सुंदर जावन श्लोक आसा 284 शृण्वत श्रद्धया नित्यं गृणतश्च स्वचेष्टितं कालेन अतिदीर्घेण भगवान विशते हृदिः तंतु संगत असा मी कृष्णाल ती दिव्य लीला कोणालथून की ऐकू का ते कृष्णाल तत्व नाल्यारी ते कृष्ण कोण म्हळेले चान जन्मनां केलेले ते परंपरांतून एमचे अंत संगत आयसे ट्रान्सेंडेंटल जामनसिल्ले ते तन्ने ऑलरेडी आत्मसाक्षात्कार सायत्त केलेले तंगेल व्यक्तिगळालथून आम्ही ऐकताय तरी मसलारी कृष्ण कालेन अतिदीर्घेण
भगवान विशते हृदि। एक सेकंड कृष्णुये नमगेल हृदयांतु विराजमान जाता। कृष्ण आमगेल हृदयायन वास करता तरी मसल्यारी बाकी सगळं कार्य कृष्णोच करतलो। श्रृणवतां स्वकथा कृष्ण पुण्यश्रवण कीर्तनम हृदयंतस्तो हि अभद्राणि वितुनोति सुहृद सधाम। तवळे कृष्णाले एक सनी एक लीला नाल्यारी सनी एक कहाणी ऐकून आमकां आयच्या सेशनांतू मुखार वच्या। तुमकां सोगटांगे कळचें आसा वृंदावनांतू कृष्णाले एक मेन क्रीडा स्थल था गोवर्धन। त्या गोवर्धनांतूची श्रीनाथजी लीला चमकेलेले टंपेळ आसा। तर श्रीनाथजी म्हळ्यार भारी विशेष जावन आशिल्लें एक दव्वळ था। तवळी कृष्ण श्रीनाथजी म्हणजे कृष्णुय श्रीमती राधा राणी जावन आशिल्लें एक फॉर्म था। तवळी लेफ्ट साइड म्हणजे श्रीमती राधा राणी, राइट साइड म्हणजे कृष्णुय। कृष्णुय कशी की गौरांग महाप्रभु तशीच कृष्णुय श्रीमती राधा राणी जावन एक कॉम्बिनेशन फॉर्म था श्रीनाथजी। आमकां दुबई श्रीनाथजी टेंपल आसा। तवळी श्रीनाथजी बाल गोपाल जावन 7 वर्ष जावन आशिल्लो बाल गोपाल तशी एक फॉर्म था कृष्णाले। तवळी चान नटखट लीला सगळं करचें कृष्ण। तवळे एक फावटी इतु जाता म्हणून सांगल्यारी ते पर्वता उंचार ते दव्वळ तवळे पर्वता ते खाल सगळं एक नीच जावन आशिल्लो नीच जाती एक व्यक्ती तांकां झाडू मारचे क्लीनिंग सब करचे एक सेवा था। नीच जाती दुगुन तगेल जनन नीच जाती दुगुन तका मुक्काय उंचार वचून नाल्यारी ते दवळां वचून तका दर्शन करूसिन भाग्य ना। तवळी योयत करतल म्हळ्यार चा भयभक्तीन दिसा ते थंग सगळं झाडू सितोड सगळं मारनु चान जन देवाल प्रार्थना करतलो। इतने ही नहीं ते दवळां थुन दर्शन कोरनु वापासिमचे एके भक्ताली यो निघतलो। आज कृष्णान इतकी वेशभूषा सगळं देवाक कशी के अलंकार केला देवा इतकी भोग लागेलेलो सगळं मनुष्य निंगितलो। तवळे ते एक एक भक्तान सांगुच ते एक डेली ताजे स्मरण करून ताजे पासून चिंतन करतलो। तशी जायत वर्ष उपरांत भक्त जन वाडून येयल्यो। तशी इतकी करतल म्हळ्यार एके दीस आणि झाडू सगळं मारून येना पडेन तंतू तो सनच एक कृष्णाले रेवान करताना एक सन एक बिंब सरी कोरून तशी ते कृष्णान दर्शन तगे मला ताका उंचार वचून दर्शन करूं वचून भाग्य ना। तवळी एक दीस इतकी करता म्हळ्यार कृष्ण दनपारा एक 12 वर्स जायना पडेन दवळ नोड सगळं घाल्लो नोड सगळं घालीना पडेन कृष्ण भायर येता बालक रूपानच भायर येता आणि आगेल सांगतात कृष्णान तवळ ते पर्वता उंचार चुकून हल्ला येमचे वेळेरी कृष्णाल ते पाय्यारी एक कांटो लागतलो। तवळ कांटा लागून कृष्ण थंगा बेसता आणि ये नीच जाती जनन घेतल ते भक्ताक उद्दून घेतलो आणि सांगतलो कृष्ण एक कांटो तू काडी म्हूण। तवळी ते दुसरी ताणे निमगिले कृष्णाल दर्शन सगळं कोरून खल्लायमचे एक एक भक्ताल गे आज कृष्णान इतकी वेशभूषा धारण केलेले कृष्णान आभूषण इतकी सगळं म्हणून तवचमच्यानी ते दुस ते भक्तान सांगितलेले तेच वेशभूषा आदी तशीच वस्त्र सगळं घालून तो एक बालक असं तवळाक मनान जेल्ले साक्षात कृष्णूत म्हणून तवळचून साष्टांग प्रणाम करतलो। तवळ कृष्ण सांगतलो तू प्रणाम सगळं मागीर करी म्हाका चान दुःख जाता ते म्हणून सांगल्यार कांटो मेगेल पायार लागला तू ते कांटो काडी म्हणतलो। तर तो भयभक्तीन ते कृष्णाल पाय आगेल उंटी दवरून समत तगेल हत्ताचे ते नांकुटान तो कांटो काडूक प्रयास करतलो पशे कांटो येना। तवळ कृष्ण सांगत येते म्हळ्यार तू अशी काण अशी प्रयास केल्यार कांटो येमना तू एक तुगेल ते दांतान कांटो काडूक प्रयास करी। तवळाक भारी संतोष येतलो। तवळ सट्टे आशा पंपता येता न्हू कृष्णान ते चरणामृत ऋषी महाराज सगुतलकी वर्ष तपस्या करून तांकां ताजें सौभाग्य मेळटा। हांगा कृष्ण हाका तांगेल ओंटांतूच तागेल पायर दिव्य जावन आशिल्ले चरण कमल दवरून भाग्य दिता तशें तो
तगेल दंतान ते कंटो काढू प्रयास करता तशी कंटो भायर म्हणटा. तो कृष्ण सांगता तू एक कैरी करी, म्हाका च्या भूक लागता, तू तुगेल कंथ्यार काणू म्हाका लग्गी एक घरकड आसा, कृष्णान दिसा वचून थंगा लीला करचें एक घर आसा. ते घर म्हण सांगल्यार गोविंददास म्हणून एक भक्त आसा. ते गोविंददासाल घर काढता वरचे बेगे जावन ये आगेली संगत कृष्ण. तवळी हो संगत हांवच्या नित्य कुल जन्म घेतलो. कोणें दिखल्यारी म्हाका सक्टाई कोण मारता न्ही तेन्ना हांव ना म्हणटा. इतना एज नहीं ते घरकडे म्हाका प्रवेश अनुमती ना. तळ कृष्ण सांगता तू एक कैरी करी, म्हाका ते एंट्रन्सा कडेन सोडल्या पुरो, हांव थांगा थुगून कशी पण करून मुखार वता, तू थंगा वेट करल्या पुरो, तुका आशिल्लो प्रसाद हांव तुका खामच्या आशिल्ली तिकी ते हांव घेवन येता म्हणटा. तवळी कृष्णान सांगीन आयकून यो तशीच खंद्यार काणू कृष्णा थंगा एंट्रन्सार ते गोविंददासाल घरकडे एंट्रन्सार सोडतलो आनी यो थंगा राबिला. तर कृष्ण भितर वतलो, कृष्ण भितर आनी गोविंददासा भारी संतोष जाले, तुम्हाला थंगा डेली कृष्णान येवप आसा. तळ कृष्णान गोविंददासाल दिता आज तिकी तू केल्ल्या म्हाका हामच्या का म्हण. तळ दाल बाटी थंगा केल्ल्या. तळ कृष्ण थंगा बसून जायते 15-16 दाल बाटी थंगा बसून खातलो. आणि चमच्यानिक गोविंददासान दिखच्यानिक कृष्ण येदे दाल बाटी तगेल पॉकेटांत ड्रेस्सा पॉकेटांत घालतस. तर गोविंददास निंतलो आज कसली लगी तू कोणाल बेगे की वर्ता. तळी कृष्ण भायर दाखयतलो हांव थंगा थंग गेले दवळा थंगा थुकून हांगा पेरेन आगेल तगे इलोलो म्हण. तर गोविंददासान दिखच्यानिक एक भारी नीच जावन आशिल्लो एक व्यक्ती आगे लगी वे तू येयलो म्हणून कृष्णाले सांगतलो. हे शेरी जाले ना आम्ही सगळं तुका इतुलकीच च्या शुद्धीन सेवा सगळं करता यो म्हण सांगल्यार एक नीच कुलान आशिल्लो व्यक्ती म्हण. तवळी हो इतली करता म्हणल्यार कृष्णा तुका पनिशमेंट आसा, तू आमचे सगळ्या लेकरांच्या अनवाटेन सगळं सेवा सगळं करून घेता, तशें तू अशी केल्या कशी की म्हण. तवळी हो इतली करता म्हणल्यार थंगा गोविंद कुंड म्हणून सांगून आसा. ते परिक्रमा मार्ग तुमकां सगळ्यांक दिख्यात ये श्रीनाथ जी दवळ जावन स्वल्पले मुखार वचना कडेन गोविंद कुंड आसा. तवळ कृष्णाले सांगतलो तू गोविंद कुंडा वचून स्नान कोण यो, स्नान कोण येयल्या मात्रांत तुका दवळांत प्रवेश आसतलो. तळ कृष्ण सांगतलो म्हाका येयनी कांय बाधक न्ही, हांव इत्याकी स्नान असो करता. तळ गोविंददास सांगतलो ना ना तुका स्नान करून येयल्या मात्रांत तुका दवळां भितर प्रवेश आसा. तवळी गोविंददास इतले म्हळ्यार भयंकर प्रितीन जावन आशिल्लो एक भक्त तो. तर भक्तान सांगल्यार कृष्ण तें आयकतलो. शेरी म्हूण सांगून कृष्ण स्नान करचे बेगीन वता. तळ कृष्ण निंतलो स्नानच कोरका वयता म्हळ्यार च्या शळवत आशिल्लो जल आतां. तळ गोविंददास सांगतलो ना ना तुका स्नानच कोरका आचमन मात्र केल्यार पुरो म्हणतलो. शेरी तलकाल तू कैरी कैरी आचमन मात्र करून यो म्हणतलो. तर भारी संतोष येतलो, कृष्ण ल्हान वतलो. इतले समयार जायना आपडेन संजवाळे नड तरचो करचो वेळ समय जाल्लो. तळ संगनी सगळं उद्दू आरांबिले. तळ कृष्णा मनान जेन्ना नेरे वचून थंगा बेसल ना जाल्यार भारी कश्ट जाताले. तळ कृष्ण उल्यार अळसायीन करतना येदे उद्दा काण सित्तोडगदीच मत्यार घान जरा धावन वच्चा म्हूण लेकून अशी बेसळता. कृष्ण अशी उद्दा काडू जायन प्रयास करतलो. तळ गोविंददास इतू करता म्हळ्यार मगलांतल्यान एक धक्का दितलो. ते धक्का दिना आपडेन कृष्ण नेरे वचून उदका पडतलो. तळ कृष्णा तुरंत दवळां भितर वचूं काय तवळी ते कशी की आमी स्नान करून नेरे दवळां वचप तशीच कृष्ण ते कपडा उद्दाक सगळं तशी वचून थंगा येवन राबतलो. तळ सट्टांनी रेडी जाले शंग उद्दून नडा तरनो करचो वेळ जालो. नडा तरनो करून तेमच्यांनी सट्टांनी दिक्कूचे दर्शन म्हण सांगल्यार कृष्ण कशी की देहातून उद्दानी सगळं पडतस कोणा काय मना जायना आज कसली लेकी म्हण. तवळी हे सगळं एक गोविंददासा कळता. तळ तो गोविंददासू ते कृष्णाल दर्शना समयारी उत्तुलकी भक्त थंगा एकडे जाल्लेलो आसा. तांगेली सट्टाली आयची लीला इति तिकी चमकेलेली म्हण सांगून विवरण करतलो.
हे ऐकून लास्ट कृष्णाने अशी धाल बाटी सगळं चोरी केली सगळं मागून ऐकून आपण कृष्णाकच लज्ज येतली कृष्णाला ती लिहिलं ऐकून तर कृष्ण इथे करता म्हणल्यारी तुम्ही सकाळी देखील नस का श्रीनाथजी दर्शन म्हणल्यारी लेफ्ट हँड अशी उंचार कोण तसं तर ते लिहिलं आणि सगळं ऐकून कृष्णा लज्जैन आपण ना तर लेफ्ट हँड कृष्णाशी तगल तोंड कव्हर करता तर सट्टाई भक्त ते दिक्कून भारी आनंदान ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಹಂಗನು ಕೀರ್ತನ್ ಸಗ ಕೊಡ್ತಾರೆ ತೊಳ್ತಿಲಿ ಭಾರಿ ಸಂ ಸಟ್ಟಾಂಗೆ ಆನಂದದಂಚಿತ ಕೃಷ್ಣ ಲೀಲ म्हणून सांगूचे तवळा आजमका कृष्ण नाल्यारी कुरु कौरव नाला पांडव तंगलते वंशावली जस्ट कशी की तंगल लिनियेचे म्हणून मना करूसले प्रयास करूया विष्णु विष्णु ब्रह्माजीचे उल्पत्ती ब्रह्मात्कुनु मरीचि मरीचि कलामळलेक स्त्रिया वर्डी ಕೊರ್ತलो तशी तंका मरीचि कला तेंगल ದಂಪತ್ಯಾಂತೂನು कश्यप ऋषि कश्यप ऋषि आतिथिक वर्डी करता तंगेल पुत्रता सरयु तशी तंगेल पुत्र मनु मनु अनेक श्रद्धा तंगेल पुत्रता इळा इळाल पुत्रता इळा अनेक बुद्ध तंगेल पुत्र पुरूरव पुरूरवाल तंगेल ते वंशावलीयं चत नहुष नहुष अनेक विरज तंगेल पुत्रता ययाति ययातील स्टोरीज तुम्ही प्रिव्हियस सेशनांत डिटेल जाऊन ऐकलेलं असं ययाति देवयानी तंगेल ते ಡೈನಾಸ್ಟಿ ಎಂಚುತ ಯದು ಮಗಿರಿ ಯದು ಜಾವನು ಲಾಸ್ಟ್ ಶೂರಸೇನ ಶೂರಸೇನ ಅಲ್ತುಗುನು ವಸುದೇವ್ वसुदेव अनिक देवकील पुत्र जावनत कृष्ण जन्म घेता तेंत कृष्णा वंशावली तशीची कौरव नाम सलारी पांडव तमसिल वंशावली मग सांगल्यारी तशीच विष्णु विष्णु सुगुन ब्रह्मा ब्रह्मा सुगुन मानस पुत्र जावनु वसिष्ठाल जन्म वसिष्ठ अनिक अरुंधति तंगेल पुत्र जामत शक्ति शक्ति अनिक अद्रियाति तंगेल पुत्र जामत पराशर ऋषि तो पराशर ऋषि वर्डिक सत्यवती पराशर मुनि सत्यवती तंगेल पुत्र जामत कोणा सांगताय का पराशर ऋषी आणि सत्यवतील पुत्र कोण म्हणून व्यासदेव व्यास व्यासदेव वेद व्यासदेव ओके वेदव्यास आमकां जानिशील संबंधित की प्रत्येक काशी मठाक काशी मठात काशी मठात काशी मठाक खंच्या स्वामियाक ये वेदव्यासाक मेळता ताजे मुर्त्याम आमगेल देव कोण केसिल काशी मठाचे आराध्य देव विभुदेंद्र तीर्थ स्वामी ओके ताजे फुडे कोण केसिल आमगेल काशी मठाचे आराध्य देव श्रीरामचंद्र श्रीरामचंद्र नरसिंह करेक्ट नरसिंह. कंचे मठाचे तवळी खत्ते धुन की ये वेदव्यासाक मेळता कोणी सांगताय वे क्वेश्चन कसा प्रभुजी वेदव्यासाक कशी की आमका आमगेल मठान तो इष्ट देव नाल्यार आराधना मूर्ती जावन मेळता केशवेंद्र स्वाम्यान मेळता माताजी विपुदे एक पावटी केशवेंद्र स्वामी स्नान करचे वेळेरी गंगा नदीन थुंत एक फत्तोर म्हणलेकून स्वामी हाता उठा येतले तवळता वेदव्यासाल बिंब आता मी काशी मठांत आराधन करचे ते वेदव्यासाल बिंब गंगा नदीन थुंत मेळता तशी स्वामी तंगे मत्यार दवरून ते वेदव्यासाक थंगाच स्नान करताय तेंदुकुंत अत्तई काशी मठाचे खंचे सन्यासी काशींतु थंग क्ಯಾಂಪ್ ಕೊರಚೆ ಬಳಿರಿ ಅತ್ತೈಂತೆ ಚಾಲಿಯಸ ವೇದವ್ಯಾಸಾಕ ಸ್ವಾಮಿ ಮತ್ಯಾರಿ ದವೂರ್ನು ते गंगा नदी वचून अभिषेक करचे दिशी स्नान करचे चारी अत्तई अस
तळवेदव्यास्तां गेले संस्थानाचे आराध्य देव हरिद्वारांतूय मेन व्यासाश्रम च्या भारीचंतेन स्वाम्यान एक दिव्य प्रतिष्ठापन केलेलंच आहे. थंगात स्वाम्याल समाधी है ना. ते वेदव्यासाले बाल प्रतिष्ठा शिंदवळ हंते की कानपुर कालपी कल्पी पुढं. कल्पी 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 भारीचंदे कल्पी हंच नदी तीरारकी यमुना नदी यमुना नदी. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. तशीच वेदव्यासां गेले समाजा भारी प्रीतीचे देवता स्वाम्यान सगळे वेळे संगपस निमे वेदव्यास खते हते की विराजमान नाल तंगेले एक आगमन येता थंग सगळ ऐश्वर्य पूर्ण जत्ता म्हण स्वाम्यान सुधीन स्वाम्यान सगळे सांगूचस. तर आमकां प्रार्थना करूया ते उतरकी वर्ष स्वाम्यान देवाक प्रितीन पूजा करचगे नमे आता भारी चंदायेन वैभवान ते देवाल आराधना चोरनू कोळणीम चस आमकां मागून घेवया ते देवाल अनुग्रह आशीर्वाद सगळं आमकां मेळोवन. तसे वेदव्यासु अंबिका वे अंबालिका तो अंबिका हाथ को नो ता धृतराष्ट्राल तुकुन ता धृतराष्ट्र गांतारीक वर्डी करता तशी दुर्योधन दुशासन इत्यादि उतुल चरणों की दुर्योधना का कोणी सांगताय वे सॉरी धृतराष्ट्रा का 100 जण 100 जण. शंभर. ओके. एक बहिणी लगेन असं बहिणी नाव कोणी सांगताय वे दुशाला दुशाला दुशाला. थँक्यू माताजी. तशी कुरु वास्तवाक कुरु म्हण सांगूचे ये कौरव नाल्यारी कुरु ते वंशावली ಎಂಚದ പാണ്ഡവയെ സഗടേ ശരിക്ക് കുരു തന്റെ ഡൈനാസ്റ്റി ಎಂಚದ പക്ഷേ लेटर आम्ही कशी आम्ही ते मना करतायच म्हणल्यारी धृतराष्ट्राल पुत्र कौरवर जाले तशीच पांडुल पुत्र पांडवास वेदव्यासु अंबालिका तंतुगुंत पांडु पांडुक दोन्ही बाईलस नाव कोणी सांगताय वे कुंती आणि माद्री. कुंती आणि माद्री. कुंती आणि पांडुक उतुल चरडू असलेले 5 3 3 आणि तिन्ही तीन. कुंती And दोन्ही दोन्ही माद्री. माद्री. नकुल करेक्ट. थँक्यू माताजी थँक्यू. तशी पांडु आणि कुंती का तीन पुत्र युधिष्ठिर महाराज भीम अर्जुन माद्री कोणता कुंतील सहाय करताना दुर्वासम ऋषीने एक स्पेशल मंत्र दिलो होता नाही ते मंत्र माद्री के उपदेश दिता तशी अश्विनी कुमारांतून नकुलिनी सहदेव तशी 5 पांडव तशी पंच पांडवाल तंजल डायनास्टी तशीची कौरवाल डायनास्टी तशीची कृष्णाल डायनास्टी. कृष्णाल डायनास्टी का मेन जावन 3 अजेरता आमका श्रीमद भागवतांतू रेफरन्स मिळता. एक यदु डायनास्टी तेंदुगुंत कृष्ण यादव म्हणून एक नाव मधु डायनास्टी असं तेंदुगुंत नालेरी ते डायनास्टी एमचे एक मेन राज मधु तेंदुगुंत कृष्णा एक नाव असं माधव मागिरी वृष्णी वृष्णीथून ते डायनास्टीथून एमचे दुगुंत कृष्णाक वार्ष्णेय तशी एक नाव लगेन असं. तशी ये वसुदेवाक तंगेल बापूस म्हण सांगल्यारी शूरसेन शूरसेनाले ब्रतरता ശരിക്ക് ഉഗ്രസേന ഉഗ്രസേനാൽ പൂത്തുത कंसु तशी त्यांनी तशी ശരിക്കും सांगतले फुल्ल रिलेशन असं रक्तबंध असं ശരിക്കും अंकल जावन येतलो शरीक कृष्णाला अंकल कंसु तशी कुंती महाराणी देव
दे एक सेकंड, हरे कृष्णा. वसुदेवालेची सिस्टर ता शिरके कुंती महाराणी. तशी कुंती महाराणी ते डायनास्टी सगळे त्यामध्ये कसिन ब्रदर्स जे येतले हे पांडवासय कौरवासय तशीच कृष्ण जायती स्टोरी असा कृष्ण नाल्यार पांडव कौरव. लास्ट टाइम च कुरुक्षेत्र युद्ध अंत ते डायनास्टी पूरा जावन कृष्णालेच क्योंकि अधर्म पक्ष जावन दुर्योधन तो दुर्योधन इत्यादि जरासंध ते सगळे वंश अधर्म पक्ष दुगुनु कृष्णालेच प्लान करताना कृष्ण थकटांगे ध्वंसन करता. तशी पंचपांडव म्हणारे तनी कुंती महाराणी सगळे कृष्णाले पर प्रिय भक्त जावन आशिल्ले. त्यांनी सगळे वेरे धर्माभागा आशिल्ले. धर्माभागा आशिल दुगुनु कृष्ण ते धर्म संस्थापन करचे बेगे जानता कृष्ण धर्म अवतार घेताच है ना. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. तब ते कृष्णाल सहायन करता है ना पंच पांडव मारी जायते लीलास कस कशी धृतराष्ट्राल पुत्र जामनिसिल दुर्योधन दुशासन तनी कस कसल द्रोह ये पंच पांडव कुंती महाराणी सट्टाले प्रति केले. लास्ट वनवासांत लास्ट कृष्णाल सहायन करताना युद्ध कोरून तनी तंगिल ते राज्य सगळं वापास घेमचे. तशी भारी सुंदर जावन लीला सगळं आमकां दशमस्कंदांत डिटेल जावन शुकदेव ब्रह्मर्षी परीक्षित रायाक सांगून दित आसा. तशीच आमतूं लास्ट एंड करना शुकदेव ब्रह्मर्षी कृष्णालेक सुंदरता नाल्यार तांगेले ते रूप माधुरी पासून वर्णन करचे एक सुंदर जावन एक श्लोक आसा 9:24-65. यस्याननं मकरकुण्टलचारुकर्ण भ्राजत् कपोलसुभगं सविलासहासं नित्योत्सवं न तत्रुभिर्दृशिभिः पिबन्त्यो नार्यो नराश्च मुदिता कुपिता निमेश्च. ट्रांसलेशन श्रील प्रभुपाद की जय. Krishna's face is decorated with ornaments such as earrings resembling sharks. His ears are beautiful, his cheeks brilliant, and his smiling attractive to everyone. Whoever sees Lord Krishna sees a festival. His face and body are fully satisfying for everyone to see, but the devotees are angry at the Creator for the disturbance caused by the momentary blinking of their eyes. तवळे शुद्ध भक्त जावनसिले गोपी कमाराल गोपी गीतांदु आमकां एक श्लोक आसा त्यांनी ब्रह्माजी का कर्स शाप दिताय आसा तूं कसल क्रिएटर की कसल सृष्टाव की आमकां ते ये भौर धंपना पडे ना एक क्षण ते कृष्णाल ते माधुर्य जावनसिल ते दर्शन आमकां दिक्कू येना. ते एक क्षण सरी गोपिकमार तांकां सहन करू वसना. ते कृष्णाल ते उत्तील सबार सुंदर मधुर जावनशिले रूप माधुरी. तर कृष्णाक 64 क्वालिटी आमकां भक्ती रसामृत सिंधूंत रूप गोस्वामी वर्णन करता. तातूंत कृष्णा मात्र जावनशिले 64 क्वालिटीज पूर्ण जावनशिलता कृष्ण. तातूंत 4 क्वालिटी विष्णुक 60 क्वालिटी आसा, शिवाक 55, ब्रह्माक 50. तातूंत 4 क्वालिटी म्हणल्यार वेणू माधुरी, रूप माधुरी, लीला माधुरी, तशीच वेणु माधुरी, रूपा माधुरी, लीला माधुरी. कोणाके कळतवे एकन्नम वेणु माधुरी, रूप माधुरी, लीला माधुरी. 4 क्वालिटी आसा ते कृष्णा मात्र आसा. रस माधुरी ओके. तशी कृष्णाली एक क्वालिटी ता रूप माधुरी. तो कृष्णाल ते सुंदरता कंतर्प कोटि कमनीय विशेष शोभम. ब्रह्म संहितांतु ब्रह्माजी वर्णन करता. एक कंदर्प म्हळ्यार
कामदेव कामदेवाकुत्तील सुंदर तसं तशी सहस्र कंतर्प कोडी कमनीय विशेष शोभम गोविंदमादि पुरुषम तमहम भजामी उत्तुल सबार सुंदर जाम सिलता कृष्णालते रूप माधुरी तलते वृंदावनांतु जन्म घेतल गोपिगळ नालरी तशीच गोपास सत्ताले तुलकी सौभाग्य असत कृष्णाले एक दर्शन कोणाक सगळं मिळेल असं तांका सट्टांगे कृष्णाने उद्धार केलेलं असं तांते सुंदर जाणीशिले एक सांबिळतं कुरुक्षेत्र युद्ध कुरुक्षेत्र युद्ध हा तो कोडी कणकीन जावनेसिले ऑपोजिट सैड कौरवात पक्षांतु युद्ध करचे सट्टांगे ते कृष्ण दर्शनान करताना तांका वपास भगवत प्राप्ती जल्ले म्हणून श्रीला प्रभुपादजी भगवद्गीताचे एक ट्रान्सलेशनांतू पर्पॉटांत सांगता येसे तुल सुंदर जामनिशिल ते कृष्ण पांडव नालरी कौरव जामनिशिल एक सुंदर लीला महाभारत एक इतिहासूच तंगेल वर्णन करचस तशी श्रीमद भागवतांतू फर्स्ट चांडोन आमकां जायता लीला मेळटस तशी 10th चांडोन मेळटस सुंदर जामनिशिली कृष्णाली लीला तांतूच एक श्रेष्ठ जामनिशिली एक लीला वनवासक जामनीवन कृष्ण प्रयास जायत प्रयास करतस ये युद्ध नाल्यारी कॉम्प्रोमाइज करचे बेगेक लास्ट शकुनी सगळं कुबुद्धी नाल्यार तांगेले ते कुतंत्रान करताना युद्ध अवॉइड करूशिल्ले सर्व ये विफल जावता तशी लास्ट शकुनी दुर्योधनाला सांगत अस युद्ध करचे फुडें आत्ताही एक प्रश्न आसा इथे म्हळ्यार कृष्णान आतापर्यंत डिक्लेअर केले ना कृष्ण खंयच्या पक्षांक आसतलो बाकी सगळं एक एक पक्ष पंचपांडवाल पक्ष नाल्यार दुर्योधनाल पक्ष सगळं येयले पण कृष्णान आतापर्यंत डिक्लेअर केले ना कोणाल पक्षांक आसतलो तवळी शकुनील निर्देशान खाताना दुर्योधन कृष्णाल सहायता येतस अर्जुन येतस तशी कृष्ण ते भारी प्रसिद्ध जामनेशिले लीलता कृष्ण निद्देन पडचे बळेरी दुर्योधनाद्याक येता मत्या लगेचून बेस्तलो मागीर अर्जुनेन आपडेन पया कडे बेसता कृष्ण उठायन आपडेन आद्य अर्जुन आदि कथा अर्जुनाल निंदिता तू इत्या आयला अहम तर दुर्योधन सांगतलो न्ही आमता आद्य आयलोलो പക്ഷേ కృష్ణ सांगतलो न्ही धर्म नाल्या शास्त्रानुसृत जानो कोणकी धक्कुलो तक्कदा फस्ट निंगोसिल अधिकारो तवळे अर्जुनाल निंदिता तवळे दुर्योधन सगळे सांगता येसी त्याकी येयला म्हण इथे म्हणल्यार तू आतापर्यंत डिक्लेअर केले ना कृष्णा तू कोणाल पक्षा रबून की युद्ध करता मग तवळे कृष्ण सांगत ते म्हळ्यार एक कंडिशन हांव धर्मक्षेत्र नाल्यार कुरुक्षेत्र युद्ध तू हांव खंयचे सायडाक युद्ध करना एक ऑप्शन इथे म्हळ्यार मिगेल ती नारायणी सेना जायला कोणाक काड्यात नाल्यार हांव निष्पक्ष जावन एक सायडार आपल्यान हत्तान युद्ध आयुधनी कांय काडना तर दुर्योधना भारी संतोष जातलो इथे म्हणून सांगल्यार कशी पण कोण अस्त्रशस्त्र नारायणी सेना सगळं मिगेल पक्षा मेळका तशी तर दुर्योधनादि मग सांगता आमता आदि मग इलो तर कृष्ण सांगता न्ही फर्स्ट चान्स अर्जुन आता ते म्हळ्यार तुगेल्या अभिषेक धक्कुलतो तो तवळे अर्जुनाल निमतलो चा चिंतीचे कोण नाल्यार छान जावन तयार कोण आमकां उत्तर दिवच्याक हांव एक सायडाक मिगेल नारायणी सेना एक सायडाक तू कोणाकी सेलेक्ट करता तवळे अर्जुन सांगतलो म्हाका तू मात्र पुरो वगळ कोण नाका तू असल्यार म्हाका सर्व साध्य जाता तर दुर्योधन मनांत संतोष पंता इथे हांव लिखी नाही म्हाका ती नारायण सेना जाय म्हणता थोडीशी नारायण सेने घेवन दुर्योधन थंगतून वता दुर्योधन वचून बारी संतोषान वापस वता तवळी कृष्ण अर्जुनाल निंगत आसा तू भारी एक मंडतरम नाल्यार एक फुलिशनेस जावन डिसिशन घेतले म्हण तवळ अर्जुन निंगतलो इत्या कृष्णा म्हण आता हांगाच्या इत्ता तरी म्हटल्यार मक्खन नाल्यार लोणी सगळं घेवन वच्चू काजेलो आळ गेल्लो तुगेले हातांत आग एक कोळसो नाल्यार ते मात्र आसा तवळ कशी की तू विजय प्राप्त करतलो आयुध सगळं घेवन वच्चू गाजेलो आळ गेल्लो
तवळ अर्जुन थंग जा मनोहर जावने का उत्तर दितस कृष्ण लोणिगेम दुर्योधन गेल्लेल्यारी कुഴപ്പന്ന ते फार नाला फारचो कृष्णो मिगेल हतास तब तक कळता कशी स्थिती हग कोर काम तवळी तुतील सबार प्रीती असेल अर्जुना का कृष्णालगी तब ते अमकाई देवालगी मगुन गेविया तर कृष्णालगी तेंची दुकुंत श्रीरामचंद्रमूर्ती एक सीता संभाषणांत येतस सीता श्रीरामचंद्र जावनो वनवासावच्च समयारी झायते राक्षसांक वध करतस श्रीरामचंद्रमूर्ती तब सीता श्रीरामचंद्राल सांगतस तुका ये सक्टांगे हिंसक और कामले के प्रवणता झार भारी जावन सम तब श्रीरामचंद्रमूर्ती एक वाक शपथ करतस नेक्स्ट അവതാരാന്തു ആമ ആയുധകായങ്കാണാമു പക്ഷേ ദ്വാപര ലീലയಂತು നല്ലരി കൃഷ്ണ ലീലയಂತು ಸಟ್ಟಾಂಗಿ ಕೊಳ್ಚಸ ಎಸ್ಪೆಷಲಿ ವೃಂದಾವನ ಲೀಲೆಯಂತು ಕೃಷ್ಣ ಕಾಯ್ ಆಯುಧ ಕಾಯ್ ಕಾಣತಿನೇತ ಕೃಷ್ಣ ಸಟ್ಟೇ ರಾಕ್ಷಸ ಮಾರ್ಗೆತ್ತ तवळी श्रीमती राधाराणी संगतस तुका अत्तैती हिंस प्रवणता असम तशीदा अशी गेल्यार शेरी जायना नेक्स्ट अवतारांतू आवय तुगेल कुटां येतसम तशीदा चैतन्य महाप्रभु कृष्णुई श्रीमती राधाराणी जावनेशील अवतार घेवन चैतन्य महाप्रभु अवतार घेता सोपटांगे कळतं चैतन्य महाप्रभुन आयुध इतकी कोणे सांगताय सवे चैतन्य महाप्रभुन आयुध जगाई मध्ये लिहिलेंतू हरिनाम हरि संकीर्तन जोहर जान संगाई हरे चक्र कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे तमक सटांगे ಕೊಳ್ಚದ ನಮೆ श्रीला प्रभुपाद एक सेनापति भक्त जावनी खत खत सग ते कृष्ण प्रेम सट्टांगे दिल्लो राइट आफ्रिकन कंट्रीज अमेरिकन खत्ते गेल्यारी भारतांत आता आम्ही वसपास करचे जीसीसी कंट्रीज खत्ते चायना जपान खत्ते ना तेंता आमकां इथे कोणाके आम्ही एक कार्य साधन कोर का तरी मुसलेरी स्नेह नाल्यार प्रेमान करताना मात्र अंत प्रत्येक एस्पेशली कलियुगांतू आमकां कोणाले एक हृदयांत वास करूसन एक चान्स मिळता तर ते चैतन्य महाप्रभून दिलेले एक सरळ जानशील उपाय था हरिनाम संकीर्तनम कलेर्धोष निधे राजन अस्ति ही एको महान गुणान कीर्तनात् एव कृष्णस्य मुक्त संगम परम व्रजेत द कृष्णालती लीला द नेक्स्ट चांड तो पूर्ण जान श्री कृष्णालीज लीलता मधुर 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 जावनशिली लीला तब श्रीला प्रभुपादाल कृपायन करतन तम काही ऐकू काही अशी सत्संगांत भाग घेवचे सौभाग्य मिळालं आमकां तेजे व्हडले एक आचार्याल चरणकमलांचेर साश्टांग नमन करुया तांगेर मागून घेवया आमकां ते देवाली प्रीती तशीच प्रेम मेळोवसीन सौभाग्य जावो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम